लाल रंग साड़ी, पियर रंग छोर, ए भैया वो ले जाबे, कहाँ हे मइके तोर? मया म मोला रोवाई डारे वो। धन वो तैं मया वाली, मया म मोला रोवाई डारे दोस्त। लाल रंग साड़ी, पियर रंग छोर, ए भैया वो ले जाबे, कहाँ हे मइके तोर? मया म मोला रोवाई डारे दोस्त। जी भैया। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन देखत हो मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जेन चैनल म आप मन ल हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के लोक कलाकार मन से रूबरू होए बर मिलथे। तो आज हमर साथ में मध्य प्रदेश के लोक कलाकार हवे संतोष चंदेल जी, जेकर मन से हमन ह गोठ बात करबो, तो आप मन ह बने रहिहा। तो संतोष चंदेल जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय। धन्यवाद भैया। जी, तो आप मन ह हमर मन के दर्शक ला बता रहिथव कि आप मन के गांव कौन सा हे, आप मन के कहाँ रहना होथे? भैया, सबसे पहले आपके यूट्यूब चैनल ला धन्यवाद देवत हूँ मैं। और मोर गांव क्षेत्र ला सभी दर्शक मन ला बताना चाहत हूँ कि मोर गांव पिपरिया सिधौली और मैं डिंडौरी जिला के आंव। जी, धन्यवाद। तो आप मन ह बताए रहिथव कि आप मन ह कइसे संगीत क्षेत्र से जुड़े, कइसे आप मन ह ये जो संगीत के क्षेत्र हे, एमा रुझान ले, हमर दर्शक मन ला बताए रहिथव, कब से आप मन ह जुड़े हवा? जी भैया, मैं 2008-9 से संगीत क्षेत्र में जुड़े हवं और लगभग मोला 10 से 12 साल लगभग संगीत क्षेत्र से जुड़े हो गए सब। तो बता रहिथव शुरुआती तौर म कि कइसे टाइप के आप मन ह एमा रुचि रखत रहे हो, कहाँ से प्रेरणा ले कि आप मन संगीत म आना चाही करके? जी भैया, मोला शुरुआती क्षण, मतलब, मोला लाल खाती गोरखपुर से गिरजन भैया रहिस हवे, वही मोर गुरु आ, वही से संगीत क्षेत्र में आगे बढ़ों। और गिरजन भैया बैंजू बजाथे, वही से संपर्क करके मैं संगीत क्षेत्र में जुड़े हूँ। जी, तो आप मन बता रहिथव कि आप मन के जो पहला गाना कौन सा रहिस हे, आप मन के जो पहला एल्बम आ रहिस हे, आप मन कहाँ रिकॉर्डिंग करवाए रहे, कौन कौन सा आप मन के गीत संगीत रहिस हवे? जी भैया, मोर पहला गाना जबलपुर एसबीआर स्टूडियो से लॉन्च होए रहिस हवे। और वह जमाना में सीडी के जमाना रहिस हवे। अच्छा। और लगभग मोर, मतलब, मोला पता हवे कि हमर डिंडौरी क्षेत्र में कलाकार बहुत कम मिलत रहिन हे वो टाइम में। हाँ। तो वो टाइम से भैया मैं कलाकार क्षेत्र में जुड़े हवं। जी, तो आप मन के पहला एल्बम म कौन कौन सा गीत रहिस हे, कौन कौन सा गाना रहिस हे जो आप मन रिकॉर्डिंग करवाए, बता रहिथव, कौन सा पॉपुलर होइस, दर्शक मन कौन कौन सा पसंद करिस हवे, कौन कौन सा चलिस और कौन सा फ्लॉप हो गया, आप मन बता रहिथव? मोर पहला गाना एक ठो रहिस हवे भैया, घूमे ला आबे अमरपुर बाजार में, जो बहुत अच्छा मार्केट में नाम कमाइस। और वो टाइम में लगभग मतलब जनता मन के बहुत ज़्यादा आशीर्वाद मिलिस मोला वो गाना के माध्यम से। और अच्छा आशीर्वाद के साथ, मतलब, जनता मन के आशीर्वाद मोला भरपूर मिलिस वो गाना के माध्यम। तो संतोष चंदेल जी, हमर मन के दर्शक ला भी आप मन के जो ये गाना रहिस हे, आप मन ह गा के सुना रहिथव थोड़ा सा हमर दर्शक मन के बीच म। जी भैया, जी, मैं आप सब दर्शक मन ला अपन पहला एल्बम के गाना ला सुनावत हवं। तोला नाश्ता कराहूँ ओ, मीठा पाने खवाहूँ ना, घूमे ल आबे अमरपुर बाजार मा ओ, घूमे ल आबे अमरपुर बाजार मा। तोला नाश्ता कराहूँ, मीठा पाने खवाहूँ ओ, घूमे ल आबे अमरपुर बाजार मा ओ, घूमे ल आबे अमरपुर बाजार मा। जी, बहुत ही सुघर हे आप मन के ये गीत ह। तो का आपे मन ये गीत के रचना करे रहे हो? जी भैया, मैं ये गीत के रचना करे रहूँ और मोर साथ एमे अने फीमेल सिंगर मुन्नी मंडावी जी रहिस, जो मोला, मतलब, उन्हीं के माध्यम से बहुत ज़्यादा शिक्षा मिलिस मोला गाना गान के बारे में। और मतलब प्रोग्राम टाइम में जो मंच प्रोग्राम करत रहूँ, तो प्रोग्राम के नॉलेज नहीं रहिस मोला, मुन्नी मंडावी जी बहुत साथ देस और उनके आशीर्वाद बने रहिस। तो संतोष चंदेल जी, अभी तक आप मन के टोटल कतेक गाना होही जो दर्शक मन के बीच में आप मन ह लॉन्च कर चुके हो, कतेक गाना के आप मन ह रिकॉर्डिंग करा चुके हो? जी भैया, मोर गाना लगभग 30-40 गाना होही, जो दर्शक मन खूब आशीर्वाद और मतलब सहयोग प्रदान करें। तो संतोष चंदेल जी, अभी आप मन के वो कौन सा गाना है जो सबसे ज़्यादा अभी मार्केट में चलत है, आप मन बता रहे थे? जी भैया, मोर सबसे फेमस गाना है लाल रंग साड़ी पियर रंग छोर। ये वाले गाना दर्शक मन बहुत पसंद करें और बहुत बहुत आशीर्वाद दें। और ये गाना के माध्यम से मैं अपन मतलब प्रदेश छोड़ छत्तीसगढ़ तक मतलब और महाराष्ट्र जैसे अंचलों में प्रोग्राम किया। ये गाना के माध्यम से मुझे बहुत बहुत मतलब स्टेज प्रोग्राम मिला भैया। जी। तो संतोष चंदेल जी, आप मन बता रहे थे कि आप मन ये गाना के रचना करे, कैसे करे, काबर के कोई भी सिंगर होथे जो देखथे वो लिखथे, तो आप मन किसे टाइप के माहौल में आप मन की ये गीत ला बनाए? जी भैया, ये गाना मैं पहले मतलब शुरुआती में मोर बहुत प्रोग्राम लगत रहिस, है ना। बीच में मोर बाद लक्ष्मीदास भैया जी रिकॉर्डिंग करा लेस, मतलब वो आ गए, तो थोड़ा सा मतलब मैं उस टाइम में दब गया। लक्ष्मीदास भैया जो है अपने एमपी से जाने माने सिंगर है, तो थोड़ा सा मैं उस टाइम में दब गया। लक्ष्मीदास भैया उभरे उस टाइम में। इसके बाद मैंने सोचा कि थोड़ा सा मतलब अपने आप को कि दूसरा गाना रिकॉर्डिंग कराया जाए, इसलिए मैं सोच के फिर इस गाना को लिखा और पारस स्टूडियो पेंड्रा में इस गाना का रिकॉर्डिंग कराया। तो संतोष चंदेल जी, आप मन के ये गीत हवय हमर दर्शक मन ला सुनाए रहिथे, जो आप मन के सबसे ज़्यादा पॉपुलर होइस अउ जेखर से आप मन ला पहचान मिलिस, जेखर बदौलत आप मन ला पूरा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के दर्शक मन जाने लगिन। जी बिल्कुल भैया, आप मन ला मैं गीत जरूर सुनाहूँ और दर्शक मन ला भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हवँ कि यह गीत ला मोर पसंद करें। तो लेव, मैं यह गीत ला आपके सामने प्रस्तुत करत हवँ। हाँ जी, बिल्कुल। लाल रंग साड़ी पियर रंग छोर, ए भैया वो ले जाबे कहाँ है मइके तोर, माया म मोला रोवाई डारे वो। धन वो ते माया वाली, माया म मोला रोवाई डारे दोस्त। लाल रंग साड़ी पियर रंग छोर, ए भैया वो ले जाबे कहाँ है मइके तोर, माया म मोला रोवाई डारे दोस्त। जी भैया। जी, बहुत ही सुघर हवे संतोष चंदेल जी, आप मन के ये गाना है, जेकर से आप मन ला पहचान मिलिस और पूरा दर्शक मन आप मन ला जाने लगिन। तो संतोष चंदेल जी, अभी अवइया दिन में आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आने वाला है हमर दर्शक मन के बीच में? जी भैया, अभी अवइया दिन में, अभी मतलब इससे पहले यही स्टूडियो जियो म्यूजिक स्टूडियो में दो गाना लॉन्च किया इसी स्टूडियो में। तो अभी मोर गाना अवइया है भैया, लिखे हवों मैं गाना कुछ, तो ओला सोचे हवों कि यही जिया स्टूडियो से रिकॉर्डिंग करता हूँ। तो भैया अभी फिर वो गाना ला पूरे नहीं लिख पाया हूँ, जब लिखूँ तब फिर बताहूँ आप लोगों को। जी, धन्यवाद। तो संतोष चंदेल जी, जब आप मन के गाना रिलीज होगे तो फिर कतेक दिन के बाद आप मन ला प्रोग्राम के लिए ऑफर आए लगिस, फिर प्रोग्राम आप मन चालू करे? जी भैया, मोर गाना रिकॉर्डिंग होइस, ओके 2 महीना बाद मोला ऑफर आए लगिस। और मतलब इतना पॉपुलर होइस ये गाना कि जनता मन इतना पसंद करिन ये गाना ला कि मोला इतना प्रोग्राम मिलिस कि अब सब जनता मन के आशीर्वाद से और आप सब लोगों के आशीर्वाद से। तो जैसे कि आप मन ह जब प्रोग्राम देथा तो दर्शक मन के सबसे ज़्यादा आप मन ला कौन सा गाना के फरमाइशी मिलथे, कौन सा गाना के ज़्यादा डिमांड करथे जब प्रोग्राम देथव तब? जब मैं प्रोग्राम करता हूँ भैया, तो जनता मन के गाना के ऑफर रहथे। मैं पारस स्टूडियो पेंड्रा ले तीन गाना रिकॉर्डिंग करे रहों, तीनों गाना ला मतलब जनता मन बहुत आशीर्वाद देन। एक गाना हवे मोर साम्हर सिधौली पिपरिया में, वो यह गाना ला भी जनता मन बहुत पसंद करेन। और एक गाना हवे जामुन मुखारी टोरे कुंवारी। जी, हमर मन के दर्शक मन ला भी सुनाए रहितेव। जी भैया, बिल्कुल। साम्हर सिधौली पिपरिया म वो पिपरिया म, तोला झुलना झुलाहूँ, तोला झुलना झुलाहूँ डोंगरिया म वो डोंगरिया म, चले आबे ते रानी, चले आबे ते रानी, करमा नचाहूँ डोंगरिया म वो, चले आबे ते बाई, करमा नचाहूँ पिपरिया म वो। जी भैया। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत हे। तो संतोष चंदेल जी, आप मन ह अउ आने वाला दिन म कुछ विशेष सोचे हो ये संगीत लाइन म, तो आगे अब अउ का करना चाहत हो आप मन? जी भैया, आप मन और जनता मन के आशीर्वाद रही तो आगे चल के और मतलब और भी अच्छा प्रयास करहूँ मैं और जनता मन ला, सब ला खुश करे के कोशिश करहूँ। जी, संतोष चंदेल जी, जैसे कि आप मन काफ़ी ही ज़्यादा संगीत में जुड़े हो और बहुत ही आप मन के सफ़र हो चुके हे, तो जैसे कि अभी हमर जो युवा पीढ़ी हवय, जो नवा नवा कलाकार हे, ये फील्ड में आना चाहत हे, तो उमन ला भी कुछ आप मन ह प्रेरणादायक बात बता रहितेव कि कैसे टाइप के उमन ह शुरुआती दौर में अपन जो सफ़र हे शुरू करे, कौन कौन सा बात ला ध्यान देवय कि आगे बढ़ सके। जी भैया, मैं आज के युवा पीढ़ी ला यही बताहूँ कि अगर मतलब वो संगीत क्षेत्र में जुड़े ला चाहथे, जुड़े हवे, है ना, तो मेहनत, मतलब मेहनत इतना करो, है ना, कि लगे रहो उस चीज़ में, सफलता जरूर मिलथे। तो संतोष चंदेल जी, आप मन से विदा लेबो, ओकर से पहले हम चाहत हन कि हमर चैनल के दर्शक मन बर भी आप मन एक सुघर से गीत सुना रहितेव, फिर आप मन से हमर ह विदा ले रहितेन। जी भैया, मोर गाना हवे, पारस स्टूडियो पेंड्री से लॉन्च होइस हवे, तेला आप मन के सामने प्रस्तुत करत हौं। जामुन मुखारी टोरे कुंवारी मोर लाने, मोर लाने टूरी पोवै सुहारी मोर लाने ओ। बर्तन बेचैया संतोष मोर नाव, तेहा पूछते आबे पिपरिया हे गाँव, जामुन मुखारी टोरे कुंवारी मोर लाने। जी, बहुत ही सुघर संतोष चंदेल जी। तो संतोष चंदेल जी, आपके जतका भी गीत संगीत सुननहा, जतिक भी दर्शक हवय, ऑडियंस हवय, जो आप मन के गीत संगीत ला पसंद करथे, आप मन उमन ला अउ कुछ मैसेज देना चाहो, कुछ कहना चाहो? जी भैया, सबसे पहले तो मैं आपके चैनल ला बहुत बहुत धन्यवाद देहूँ, जो हम जैसे कलाकार ला मतलब दर्शक मन के सामने लाए। और सबसे ज़्यादा मैं दर्शक मन से निवेदन करना चाहत हवं कि वो मोला एतेक पन आशीर्वाद प्यार देन और उनसे मोर गुजारिश रही कि आने वाले समय में भी मोला आशीर्वाद देत रहें। जी, बहुत बहुत धन्यवाद संतोष चंदेल जी कि आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत के जो सफ़र रहिस हे, कैसे आप मन ह शुरुआत करे हो, सब आप मन ह अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे हो। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे, दिल से आभार हवय। जी भैया, आप मन ला और आपके यूट्यूब चैनल ला भी बहुत बहुत धन्यवाद। जी, तो संगवारी हो, हमर साथ में रहिस हे मध्य प्रदेश डिंडौरी जिला से संतोष चंदेल जी, जेखर मन से आप मन ह अभी इंखर जुबानी सुने के कैसे अपन जो संगीत के सफ़र रहिस हे, शुरुआत करे रहिन हे। तो संगवारी हो, आप मन ला हमर चैनल के माध्यम से ऐसे ही नवा नवा कलाकार मन से रूबरू होए बर मिलत रहिथे, तो आप मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहो, बेल आइकन ला भी दबा लेहो, जेखर से आप मन ला नवा नवा ऐसी ही वीडियो के नोटिफिकेशन मिलते रही। तो चलो फिर मिलथन एक नवा कलाकार के साथ गोठ बात करते हुए, तब तक के आप जम्मो झक ला जय जोहार हवय।